बुध आठम को के करणो चाहिए, के खाणो चाहिए, अर कियां बो बरत रहे। तो एक बेटा की माँ बरत राखो, जकी के बेटो ना है बा ई बरत राखो, बेटा खातर ओ बरत होवे। नमक कोनी खावे, चाकी को पिसेड़ो कोनी खावे, चावल रांध के खाओ, चाहे कणक कूट के ऊखळी में, अर बा कूट के खिचड़ी बणा के बा खाओ, तो बीं में नमक कोनी घले, मीठो ही घले। तो बींगो बरत को ओ फळ है कि जकी के बेटा ना है, बीने बुध आठम का बेटा मिले। बूढ़ी बडेरी लुगाई हुवे, जे बींगो बेटो हुवे, बो बरत करे, तो आदमी करे तो बीने आछो हुवे। जे बीने कष्ट आंतो हुवे, बूढ़ी ने, एक जुवान माँ है तो बीने एक बींगे पर कष्ट बोळो है, तो बेटो बरत राख गे बुध आठम को, अर कथा सुण गे, बो लोटो हुवे कन्ने पाणी को, बो हाथ में लेगे संकल्प जळ को, अर बो इयां कह दे के ले माँ, आ बुध आठम मैं तन्ने दी, तेरो कष्ट कटणो चाहिए, तेरी काया में तुंदरसी होणी चाहिए। तो बो बुध आठम है जकी बीने फळ देसी, तो बा बींगो कष्ट टळेगो, हारी बीमारी है तो बा टळेगी, अर बा माँ ई तकड़ी होसी। माँ बरत करे, भई मेरे एक बेटो है, एक और हो जे, जोड़ी बणा दे, तो बा ई आपको बुध आळे दिन कहे के हे बुध आठम, तू मने एक बेटो और देई, जो मेरे की जोड़ी बण जे। तो ईं बुध आठम को तो भाई इयां बरत करीजे, इयां भाई बांगो संकल्प भरावे। तो आ चीज ध्यान हूं सुणियो के जको माईत होसी अर बेटी करसी बरत तो बा बाप खातर करसी। तो बा आपके बाप ने बो बरत भी संकल्प भर गे, हाथ में पाणी लेगे केसी मेरे बाप को कष्ट टळणो चाहिए, आ मैं बुध आठम मेरे बाप ने दी। तो जद बींगो कष्ट टळे। अर बेटो करे तो माँ को कष्ट टळे, भई माँ ने कह दे ले भई, आ बुध आठम है जकी मैं मेरी माँ ने ही दींदी, अर मेरी माँ के काया को कष्ट टळणो चाहिए, मेरी माँ ने तुंदरसी मिले भगवान, तो बा माँ ने तुंदरसी मिले। तो अब मैं थाने कथा सुणाऊं भई बुध आठम को। एक बामणी, बींगे एक छोरी, एक छोरो, दो ही टाबर हा। दो ही टाबर हा तो छोरे को नाम बुधियो, छोरी को नाम बुधली। तो बा आपकी करती के काम, भई गरीबणी ही, आटो पीस गे आंती। आटो पीस गे आंती जणा घाघरिये के जेब लगा के ले जांती, जको कीं तो पीसबो करती, मुठियां मुठियां घालबो करती, तो बा करती करती पाइयो आटो चोरी करके जेब में घाल लेंती। जेब में घाल लेंती चोरियां। अर फेर आपकी पीस के बाने देंती, जद वे देंता बिछो बा और लियांती। ल्या गेर बांगो पेट भराई कर देंती। कई दिन हो गया, जद कोई पीर हूं आ गयो समाचार के भाई तू चाल के गाम, तेरो काम है, तने जाणो ही पड़सी अब तो। जके बुधली तू जाई के जो बांगो आटो पीस आई, अर मेरलो घाघरियो पेर जाई, जेब लागेड़ी है, बा एक जेब तू भर ले, करीब पाइयो आटो आ जाएगो, पाव आटो आपां ने मोके कोनी। तो बो तू लियाई करी र आटो पीस आई के और तने कीं दे तो लियाई, ना दे तो आ जाई। के चंगा। बा माँ तो उठ गई, अर कई दिनां गई जणा आज रह जा बाई, आज रह जा बाई, 2-4 दिन बीने लाग गया। अर बा छोरी तो जावे, जागे र आपकी कह दे के ल्याओ भाई आटो पीस द्यो। हाँ भाई के पीस दे के। तो बा आपकी पीस गे, अर गाबा झड़का गे, अर हाथ धो गे, अर घरे आ जे। तो बा पाइयो ल्यावे न कोई छिटां कीं को ल्यावे न, बा कहे भगवान ने जान देणी है, क्यूं चोरी करां? ओ परमात्मा ही देगो खाण ने, चून चांच दिए पर चून आपी देगो। अर मैं तो चोरी करके को ले जाऊं। तो वे थोड़ो बहुत दिहाड़ी मजूरी करके ल्या, बेन भाई पेट भर ले। अर माँ आई कई दिनां ऊं, तो माँ तो आटो भेळो कर लेंती, अर आटो घरे कोनी एक चिमटी। के बुधली तू आटो पीसण गई, के हां गई? के आटो कितोक ल्याई? के मैं तो तोलो ही कोनी ल्याई। के तो खास्यो के? के मैं तो इतना दिन खायो जी और खा लिया, मैं तो चोरी करके ल्याऊं कोनी, भगवान ने जान देणी है, मने तो परमात्मा ही दियो और मैं तो खा लियो के। तो अब खा लियो कथी। बा गई आटो पीसण, आटो पीसण गई जणा आपके बा कह्यो, भाई मैं तो तेरूं आटो पिसावां कोनी। के क्यूं? के ना भाई, के तू तो चोर, तू तो चोरी कर कर ले जे। अर बा छोरी है साहूकारणी, म्हे तो बीं कनूं आटो पिसास्यां, बीने घाल दे, के बा तो तोलो ही कोनी ले जे आटो के म्हारे कनूं। अर बापड़ी गाबा झड़का गे अर हाथ धो गे घरे उड़ जे। घरे आई। के रोजी मार दिए, मैं थाने के घालस्यूं, थाने क्यां पालस्यूं के। 4 दिन पीर गई, इत्ते के मांई तैं मेरे रोजी मार दिए, मेरे तो ओ ही काम हो। अर ईं काम हो आटो भेळो कर लेती तो कीं बेच लेती, दो पीसा बण जाता, थारो पेट ही काट देती। अब थे के खास्यो के? जो बुधिया तू इयां कर जा, जको इन्ने कोई कीं किसो ही तने कोई कोजो, कंवळो, कोई मंगतो, भिखारी, चाहे कुत्तो ही मिल जे, बीं सागे ईंको रिश्तो करिया के, जिने ब्याह गे कुंवारपणो तार गे आपणे घरूं काढां जो रांद कटे के। अण तो मेरी कमाई को नाश कर दियो। तो बा आपकी बैठी घरे, के हे भगवान, तेरो ही शरण है, तेरी लीला तेरे ही हाथ में है। अब मने कुत्ते बिल्ले की जूणी तो टाळ देई, अर कोई मिनख की जूणी में ही ब्याह करवा देई, जको मैं कमा के तो खा लेगो, हाँ के मने कमा के तो घाल देगो। कुत्तो बिल्लो मने के कमा के घालसी अर कठे मैं रहस्यूं, वो तो घुरी में बड़ जी, मैं कठे जीस्यूं, अर के मेरी दुर्गति होसी, अबे तो ब्याह मेरो कुत्ते सागे ही करसी। तो भगवान तू ही मेरी दया देखी। तो वा आपके मन ही मन में प्रार्थना करे परमात्मा की। आगे गयो, गयो जना आपकी कालो कुत्तो मिल गयो। भगवान तो आपको रूप छोड़ दियो, कुत्तो बण के आ गयो। ब्याह के कुत्तो मिले तो कुत्ते के तिलक करिए ही, तो तू कुत्तो ही बण के चाल। कुत्तो बण के आ गयो, जना आपकी इन्ने फिरियो, बिन्ने फिरियो, दो तीन गलियां फिर लियो, वो सागे ही कुत्तो लाधे बीने। के माँ, मने तो आज कोई कोनी मिल्यो। के कोई कोनी मिल्यो? के हैं। के मिल्यो क्यों कोनी? तने कोई माणस मिल्यो, बीं सागे तू करगे कोनी आयो तिलक, तने कुत्तो कोनी मिल्यो। मैं तने कह दियो कालो कुत्तो मिले, बीं सागे ही तू तिलक करिए, शादी करिए ही। वो तो फेर गयो, दूसरे दिन गयो, तीसरे दिन गयो, तो वो सागे ही कुत्तो मिल जाए। के भाई अब के करूं, कुत्ते के तिलक करनो पड़सी। अर बहन बापड़ी कुत्ते के लार के खासी, बींगे टीको काढ़ियो, के ले भाई फलाणे दिन मेरी बहन को ब्याह है, जको बीन बण के आ जाई, जान लेके आ जाई के। जना कुत्ते नस ला दी, भई आ जीस्यूं। फेर गई हलवाई कने, के हलवाई, के हाँ, के मेरी छोरी को ब्याह है, जो मिठाई काढण आ जाई के मेरे छोरी के ब्याह की। के भाई मैं तो बुधली को राम को ब्याह है, जो बां खातर मिठाई काढण लाग रिया के, अर एकर म्हाने टेम कोनी के। तो बा समझी कोनी भई बुधली तो तेरी है, अर कुत्ता सागे तैं रिश्तो कर्यो, तो राम कूकर आसी बीने ब्याह ने। तो फेर गई के दर्जी, के हाँ, के भाई तू इयां कर, मने कपड़ो दे दे बौलो सारो, और मेरी छोरी को है ब्याह, अर म्हारे गाबा सीवण आ जाई, सूट सीव देई के मेरी छोरी का। के भाई मैं तो राम को और बुधली को ब्याह है, मैं तो बांगा गाबा सीवां, एकर म्हाने टेम कोनी, बांगो ब्याह हो जी ने फेर तेरा सीव दियां। फेर गई सुनार कने, के सोनी, के हाँ, के भाई कोई कोको बाली घड़ दे, मेरी छोरी को ब्याह है के। के भाई बुधली को राम को ब्याह है, मैं तो बांगा के टूम घड़ां के। अर भाई मैं तो के बेला कोनी, एकर तेरी छोरी को ब्याह गयो, गहणो कोनी घड़ीजे। के ई रांड को निर्भाग है नी, कोई मिठाई आलो मिठाई की हाँ कोनी करी, कपड़ा आले कपड़े की हाँ कोनी करी, दर्जी हाँ कोनी करी, सोनी नट गयो। ई रांड को इसे निर्भाग, रांड को दिन इसे गया जो रांड ने कुत्ते के लार ही उघाड़ी बाणी काढणी पड़सी के। तो वो टेम होयो, टेम होयो जद आपके वो तो लेगे धूम धड़ाके जान अर सुणो आपको रूप धार गे अर बण गे बीन अर आ गयो। आ गयो ना सारा देखा रे कुत्ते के सागे बुधली को ब्याह हो रो तो आए राम ब्याह नहीं तो के। राम आया आप खुद के, अर के कुत्ते के सागे शादी करी ने कुत्ते सागे ब्याह होसी, कुत्ते सागे ब्याह होसी। तो बिंगा छिकड़ी गम हो गया माँ का, के देख सा के भाग है। अर देख तू के राम बण गया है के, अर मैं तो काले कुत्ते के सागे इंगो तिलक करियो के। तो आगे जागे र बोली, भाई आप कुण हो? अर मन्ने ब्याह के ल्याया हो कुण है? के मैं राम हूँ। के भाई राम के सागे मेरे भाई मेरी शादी कोनी करी, मेरे भाई तो शादी करी काले कुत्ते सागे। तो राम के सागे मैं कुकर जाऊं भाई, मैं तो मेरो पति है जके सागे ही रहस्यूं, मैं मेरो सत डिगाऊं कोनी, मेरो धर्म मेरे कन्ने राखस्यूं। के मैं ही हूँ तेरो पति, अर मैं, तू तेरी सत की, तू तेरे सत पर रही, मन्ने ही मन्ने सिंवरियो तैं। जद मैं तने ब्याह के ले आऊं, कतो आंख मीच के। बण आंख मीची न कालो कुत्तो बण गयो र लागे पूंछ आगे बैठ गयो। न फेर वो नसे लाई के बोल, अब मैं कुण हूँ? के हाँ, करियो तो काले कुत्ते के ही तिलक हो। के हे भगवान, तेरी लीला न्यारी है, आपकी लीला आपके ही हाथ में है भगवान। मन्ने ठा कोनी हो के भी आप इसा चिलतर रचे है के। के तेरी माँ काले कुत्ते हो के जद मैं कालो कुत्तो बण के गयो के। जो बा है चोर। अर तू ही साहूकारनी, तू तेरे धर्म पर चाली, जद मैं तने खुद ही ब्याह के ल्यायो हूँ। तो वे आपके घरे उठ गया। तो आच्छी तरियां रसे बसे। राम के घरे के कमी, छह कमरा खुला, सातवां कमरो बंद। कोई पड़ोसण आई, के ए बाई राजा की राणी। के हाँ भाई, के बात है? के तने सातवें कमरे की चाबी दे के कदी? के ना भाई, मैं क्यां मांगूं? के तू सातवें कमरे की चाबी तो लेगी। के एक दिन देखी तो सरी, या कही भी ए छह कमरा थे खुला राखो, इंगे थे तालो क्यां मारे राखो, ओ ही मने दिखालो, इमें की है के। अब मैं थारे घर की देराणी बण के आई हूँ, के मने दिखालो। के राणी ना पूछ, पिछतावेगी, तने दुख आवेगो। अर ओ कमरो तेरे देखण आलो कोनी। के मैं क्यां पिछताऊंगा, मने चाबी ना दियो, खोल के ही दिखाल दियो। के खोल के तने दिखाल दूंगा, पण तेरे पिछतावो बड़ो भारी होसी के, एकर तू ठम जा के। कई दिन ठम, भाई कई दिन ठम गई, फेर बा तो रोज ही कह दे, रोज ही कह दे। राम कह ले गप कबाड़ काढ़ ही दूं के। राम तो वो खोलियो गेट, खोलते ही माँ ने कीड़ा खावे, लारियो माँ की मरती हो गई, भाई को ब्याह हो गयो। अर कीड़ा खावे बीने किलबिलावे। के हे भगवान, आ तो मेरी माँ है। के हाँ, आ पापणी है के, अन चोरी करी बा आपकी भुगते है के। के महाराज, आप मेरा पति हो, मैं थारी पत्नी हूँ, मेरो कहणो मानणो पड़सी थाने, मैं थारो कहणो मानस्यूं। थे मेरी माँ ने कीड़ा कुंड मों काढ़ के स्वर्गलोक में पहुंचा दियो, इतो कहणो थे मान लियो। के राणी, इतो पाप कोनी उठाईजे। के क्यों? के आ पापणी हो, पाप कोनी उतरियो, पाप ना उतरियो जिते मैं इने बारे काढूं कोनी। चाल बारे आपणे तो के। बीने बारे लियायो तो बा तो अफसोस में पड़ी है, सूख गई। सूख गई ने राम बोल्यो, तू सूखणे ना पड़े, तेरी माँ ने मैं काढूंगा अर इने स्वर्ग में ही पहुंचाऊंगा। पण एक बात और हुवे जद होसी, तेरी भाभी के नानो मोटो होण आलो। जक दिन बा दर्द में होवेगी नी, तेरो भाई राखे बुध आठूं का व्रत। जक दिन तने घालूंगा जो तू लुहारी बण के जाई के। जद के तेरी माँ को कष्ट टलेगो के तू जाई तो सरी करे, तू भी हाथ लगा दे, भी बच्चो पैदा हो जी के। के चंगा। तो बा तो गई लुहारी बण गई। के भाई ले लियो ए कोई छुरिया मिरिया की घड़ा दियो ए भाई, कोई कारी कोरी लगा लियो। के भाई के लगा लिया कारी, के ले लिया छुरिया मिरिया। म्हारे तो घर की देराणी तो कष्ट में है, टाबर होण आला है, बहुत दुखी है, बहुत दुख पा रहा है, अर बच्चो होण कोन लाग रियो। अर भाई किन्ने छुरिया मिरिया सूझे के, अर एकर इंगे बालक हो जाए तो फेर कोई देखा। के तो मैं माँ आ जाऊं के? के ले माँ तो भले ही आ जा, के मैं हाथ लगा दूं और बालक हो जाए तो मने के दे? के भाई तू मांगेगी ज्यूं ही देस्यूं तने के। जे बालक हो जे, मेरी लुगाई बच जे, मेरो बच्चो ही बच जे नी, तो तू मांगेगी ज्यूं ही देस्यूं। के वचन दे पहला। के जा तने वचन दिया, तू मांगेगी ज्यूं ही तने दे देस्यूं के। बा माँ गई, ले गया आपके मेल गए बठली और बिंगे हाथ लगायो, हाथ लगाते ही छोरो हो गयो। छोरो हो गयो, ले भाई, आ गयो तेरे बेटो के, या मने दे। के बोल के मांगे? के मांगू क्यों, तू बुध आठूं का व्रत रखे नी? के हाँ। के आपणी तेरी माँ है नी, आपणी कोन, तेरी माँ है नी, बा पड़ी है कीड़ा की कुंड में। बा चोरी करके ल्यांती आटो, आपां ने घालती, आपणे और पाप लगायो। अर मैं तो खांती तो भगवान ने ही अर्पण करती, हे परमात्मा तेरे निमरता, म्हाने घाले बिचे खावां, म्हे कठूं कमा के ल्यावां, म्हे के खावां, मैं तो मेरे मनों हाथां हूँ चोरी करूँ कोनी। तो कह भाई तू बुधली है? के हाँ मैं बुधली हूँ के। तैं तो काले कुत्ते के लार लगाई, पण मैं भगवान के घरे हूँ के। तो कह भाई मैं कद आऊँ? के जक दिन बुध आठूं है जक दिन आई तू के। फिर मैं तने बतास्यूं, बुध आठूं तने माँ ने देणी पड़सी के। के भाई वचनां मायड़े हूँ, मैं तने देस्यूं। तो वो छोरो छोरो तो हो गयो, अर अच्छा लाड कोड कर लिया वां। बुधाठियों आई, बुधाठियों आई जन आपके बरत राख्यो बेटे, बरत राख गे, अर वो लोटो पाणी आलो ले गे, अर कहाणी सुण गे अर माँ कने गयो। भगवान के घरे गयो, जागे बोल्यो, हे भगवान, बा कोठड़ी खोलो, मेरी माँ दिखालो म्हाने। बा कोठड़ी खोल दी, कोठड़ी खोल दी ने माँ ने तो कीड़ा खावे, कीड़ा का माँ किलबिलावे, ऊपर कीड़ा पड़ी तड़फा मारे। के ले माँ, आ बुधाठियों में तन्ने दींधी, बो चलू भरेड़ी पाणी की माँ पर छांटो गेर दियो बण। अर तेरे कीड़ा की कुंडो लारो छूट जाए, तन्ने बैकुंठा का बास मिलणा चाहिए। आ बुधाठियों मैं तन्ने ही दींधी के। तो बिंगो पाप उतर गयो, पाप उतर गयो ने, हे भगवान, अब तो मेरी माँ ने पहुंचाओ, अब तेरी माँ सीधी जाएगी, अब तेरी माँ को पाप उतर गयो के। तो भगवान ने के देर लागी, भगवान तो काढ़ कीड़ा कुंड में स्वर्ग लोक में माँ ने पहुंचा दी। अर बा पहुंच गई माँ तो स्वर्ग लोक में। अर बुधली आपके राम के घरे राणी बणी बैठी, बुधियो आपके घरे उठ गयो। तो ई बुधाठियों का माँ इतो फल हुवे भाई, आ बुधाठियों राखो, कोई हर महीने में ही आ जाए, कोई 2 महीना आ जाए, कोई महीना ही आ जाए। जक दिन आठियों वाले दिन बुधवार हुवे, बा बुधाठियों हरेक भाई राखो, कोई छोरी राखो, छोरो राखो, बहू राखो, कोई राखो, बेटी राखे तो बाप ने जे बुधाठियों दे तो बाप को कष्ट कटे। बेटो बुधाठियों राखे, माँ ने कष्टां तो होवे, तो कह दे, ले माँ, मैं तेरी खातर बुधाठियों करी है। अर वो पाणी हाथ में ले गे, बिंगो छिंटो दे दे, आ बुधाठियों माँ मैं तन्ने दींधी, तेरी काया कष्ट कटणो चाहिए, तेरो दुख दूर हो जाए, तेरी काया कंचन हो जाणी चाहिए, तो भी माँ की काया कंचन होवे। तो बुधाठियों में तो फल है बेटा, मैं थाने बुधाठियों की कथा सुणा दी। अर थे लालड़ो बटन दबा के केसर नानी माँ के नाम स्यूं कथा सुण लीजो। थाने अच्छी लागे तो मेरो चैनल थे आगे चलाओ अर मेरो मान बढ़ाओ। अर मैं थाने कथा सुणा दी। राम ही राम बेटा।